तो भगवान ला भाजी, बिहान दिन के भाजी साग ला खवइस गा, जेमे प्रेम हे तो भगवान उही ल पा जाथे। अउ कहींच नहीं हे तोर करा, ते कम से कम तुलसी पान तो सब घर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान ला रोज भोग लगाव घर में, दाल भात चूर गे, भात दार निकाल, तुलसी दल डार, भोग लगा दे, वो महाप्रसाद बन गे, तहन घर भर के खाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं, ये गिरस्ती के नियम। वो हवन हे रोज तीन कांवरा वो आगी में डार दे, जेमे चूरत तेमे, चूल्हा में, अब गैस सिलेंडर में कते में कोचकबे ते। ये तो सब तमाशा हो गे यार आजकल, है कि नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लानो तो वो हूम देबो कबे नहीं तो गैस सिलेंडर में कते कर अंगरा रही। वो तो फुहारा मारत तेमे चूरत हे, तमाशा हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना ओमे भोग लगा सकस, है नी, ना यज्ञ कर सकस, ना हवन धूपन कर सकस। अउ आगी चूल्हा रही तेमे सब चीज बनथे। वो जग नारायण, ओमे आगी में डार दे, अउ पांच कांवरा जय जग नारायण कहि के वो हवन हो गे। रोज गिरस्ती के हवन हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दार भात ल भगवान में भोग लगा दे, अगरबत्ती जला दे, कहींच नी जानस ते तुलसी दल ल चढ़ा, हे भगवान, अइसे कहि पाँव परबे, ओतकी भगवान पाँव माने। तोला मेवा मिष्ठान नी कहात हे भगवान, जेला ते खात हस, तेला भगवान में चढ़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भोग लगाए लग गे भगवान ला, है नी? हाँ, तुलसी दल में भोग लगा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा क्रोध हो गे मन में, अब मन में क्रोध हो का कहे लगे, मैं बड़े घर के बेटी, मैं राजा की राज दुलारी, मैं बड़े घर के बेटी हूँ। अब भगवान मोला लाने हे त मोर कर काबर नी रहाय हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते बड़े घर के बेटी हस, भगवान समझ गे कि सत्यभामा के जीवन में अहंकार आ गे, अब अहंकार ला मेटना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहंकार ला मेटना पड़ही, तब कइसे करांव, है नी? त एक अनुष्ठान के तैयारी करिस पूजा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, कहे लग गे, नारद ल कथे, नारद, कइसे? ते सत्यभामा कर गे रे, अब तेच जानत हस महाराज, कहात नारद। सब लीला तो भगवान के ना, ओकर लीला ल कोन जानही? हाँ, नारद भले मैं लड़ाए हूँ कहात, लेकिन वो लीला काकर ए, भगवान के। ओकर बिना पत्ता नी डोले त नारद ह डोलही वो। कइसे? कोई नी जान सके ओकर लीला ला। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। ए बात हे। तब एक काम अउ कर, नारद कथे, कइसे? ओला अनुष्ठान करवाय ल कह सत्यभामा ला। काबर? वो तोर बात में आगे, परबुधनीन हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोरे बात ला मानही वो। अब एक काम कर, ते जा अउ पुण्यक व्रत के अनुष्ठान करवाय ल कबे सत्यभामा ला। पुण्यक व्रत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओमे पति सबल होथे, उमर बाढ़थे पति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक काम कबे, पारिजात के फूल लाने ल कबे। हाँ, वो फूल में अभिषेक करहूं कहि कबे शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ले ठीक हे महाराज, ओमे पति के उमर बाढ़थे, पुण्यक व्रत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सत्यभामा ल बता दिस, एकर पूजा ल मैं करवाहूं वो, अउ कोनो बाम्हन ल झन बलाबे कहात। कोन ह? नारद जी। सत्यभामा भगवान ल कहे लगे, महाराज, तोला, है नी, पारिजात के फूल लानना पड़ही। काबर? रुखमनी बर कइसे लाने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुखमनी मंगवाइस फूल, त वह हनुमान जी करा ले मंगवाय, आज हमर बर पारिजात के फूल लान। त पारिजात के फूल कहाँ हे? कथे देवलोक में, इंद्रलोक, अमरावती में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कथे, कइसे गोठियाथस सत्यभामा? हमन मृत्यु लोक के वासी हन, अब मृत्यु लोक में जतका फूल हे तेला मंगा ले, ओला लान दूं। वह देवलोक के फूल ल लान कथस, ए का बात हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमरावती में, हाँ, अमरावती में किही तब कइसनो करके लान महाराज, है नी, रुखमनी बर कइसे लाने वहाँ मानसरोवर ले फूल, तब ओकर अभिषेक होइस हे, पूजा करिस ओह, त हमरो बर लान, हम पुण्यक व्रत राखबो, अउ अभिषेक करबो, तब पारिजात के फूल में अभिषेक करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, ले ठीक हे भाई, मैं जाहूं। हाँ, दे दे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कृष्ण रथ निकालिस अउ देवलोक चले लग गे। कमर में, हाँ, तलवार धनुष बाण धरे हे, भगवान चले लग गे ददा देवलोक में। कहाँ? अजी गर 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 गर, गर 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 गर, चलना लागे भैया। देवलोक चले लग गे भगवान कन्हैया, त द्वारपाल मन खड़े रहय, टोपी लगाए, खाकी पहन, अउ भाला ल अइसे कटमट कर दे। देवलोक के बात हे। त गा, काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ, बिना ऑर्डर। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहि भोथ दिही, पोटा ल भसका दिही। थोरे कहाँ जी मंगलू कहि भस ले खुसर जाबे। भाई देवलोक के बात। अउ भगवान कन्हैया खड़े होइस तब द्वारपाल मन ल कथे, भैया, मैं मृत्यु लोक से आए हूँ, अउ जाकर बता दो देवराज इंद्र ला। कि कन्हैया पहुंचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मृत्यु लोक ले, है नी, कन्हैया आहे, हाँ, कृष्ण आहे के बोल दू जाव। अइसे किहिस गा, वहाँ देवलोक में नाच गान चलत हे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर। काम देवता जोकाड़, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। ये हा हा, वो हू हू, ये ढोलक तबला वाला। अउ पूरा नाचा चलत देवलोक में, सब नाचा देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, क्या करूं सजनी, आए न बालमवा। एक झन डांसर नाचिस नहीं, दूसरा डांसर आगे। तिहिच मोंजरा पाबे दुखही, हमन नी नाचबो। वो गप गप ले तोप डारिस ददा अइसे, ये माता मन के मर्यादा, ये दे। गप गप ले वो टांगे हे, वो शुरू करिस ददा। तब घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। तो पथे फेर उघारत हे, है नी? ओला मोंजरा दे लगे, नाचा चलत हे, ओतके जुवार द्वारपाल पहुंचिस। प्रणाम देवराज, कथे, का बात हे? कथे, एक झन वहां डेरोठी म खड़े हे गा। कथे, कोन हे? कथे, मृत्यु लोक ले आ हे। का नाम हे? कथे, कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कृष्ण किहिस त काबर आ हे? है नी? त जा पूछ के आबे किहिस, देख, आन देव कहिके नी किहिस वो, काबर अहंकार हे ना, मैं राजा हूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान, कोनो आय तो डेरोठी में ओकर से प्रेम से मिलना हे। तब गा, बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। तोर घर में कोनो भी आय, ओकर से प्रेम, ओ, है नी, हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे एक ठन, बइरी ल ऊंच पीढ़ा कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइरी घलोक तोर घर में आथे ना, त ओला ऊंचा सिंहासन दे दे, वो बैर ला खतम कर दे। त ये इंद्र नी जानत हे ओला। कइसे? अरे कृष्ण कहाथे, तब वो, उही तो भगवान हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मैं देवलोक इंद्र हूँ, देवता मन के राजा हूँ, वहाँ मृत्यु लोक ले आही, तेकरे स्वागत करबो हम कहाथे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी कोन भेष में तोर दर्शन दे दिही भगवान। ये कलयुग हे ना, अउ कलयुग में वो धनुष धर के आही तिहिच राम हे, बांसुरी धर के आही उहिच कृष्ण हे, अइसे नहीं। जे संकट के समय में तोर काम आगे, उही तो भगवान हे का। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहत रथे, फलाना आदमी कइसे, वाह, हमर बर भगवान हे भइया, हमर ददा खड़े नहीं होय, ततका जुवार खड़े होय हे। कइसे? दुख अउ सुख में साथ दे दिस, उही तो भगवान हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बानी ल बना के रखो, हाँ, कड़ा जबान मत बोलो। माता मन ल खास करके, काबर? ददा मन ल का हे, कमा धमा के लान दिही, पइसा धरा दिही, रेंग दिही। अउ घर ल तुमन ल चलाना हे का? कोनो आथे तेला, है नी, मीठा बानी दे। मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। कोनो ल चरचरा नहीं बोले के। अउ जेकर बानी मिठाथे, ओला दुनिया सुहाथे, है नी? अउ कोनो चरचर चरचर हे ता, वो बड़े जान गौटनीन होबे, तहू ल कुकुर नहीं पूछे ओला। वो दिया जात हे गौटनीन कथे, जान दे, चरचर चरचर करथे दुखही। ओकरे सुनत रबो निया कही। अउ कइसनो गरीबिन हा, अउ वो तोर बानी मिठास हे तब, वो हौंला धर के पानी जात रही नहीं, तहू ल बइठा ले, आ न बहिनी, मैं पानी नहीं भरे हूँ दीदी, हमर घर खाबे, बइठ। तोर गोठ ह सुहाथे कही। काबर? ये बानी मिठाथे ना, अउ हमर छत्तीसगढ़ के बानी अब्बड़ मिठाथे। काबर? हाँ, ये बानी च, ये छत्तीसगढ़ी बोली च आकर्षण करथे ना। त गा, तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तो बानी ल बना के रखना हे, बानी जेकर बन गे, ओकर जिनगी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर काम नहीं बनत रहे ना, तो गोठे ल सुन के तोर काम बन जाही, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन ल भेजबे तब वो अनाप शनाप बोल दिही, काम बिगड़ जाथे। अब ते जाके कबे दे देन भइया, कइसे वो भेजे रहे ते कोन यार, ओला बोले के तमीज नहीं। अइसने बोलतिस ते मैं काबर इनकार करतेंव कथे, कथे नहीं। हाँ, त बानीच में सब कुछ हे भइया, सब जगह धन दौलत काम नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर भगवान कन्हैया खड़े हे द्वार में, भगवान हे जे इंद्रलोक, है नी, राजा बने हे, तेकर सबके वो दांता हे, तेला गेट में खड़े करवा दे हे, दोकहा राजा हूँ कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वारपाल फेर अइस, काबर आहे, तेला बता न गा, पूछत हे राजा। कथे, मैं फूल बर आए हूँ जी। काय फूल बर? है नी, पारिजात फूल। फेर पहुंचिस, कहे लगे, "महाराज, कइसे? वो तो पारिजात फूल बर आहे किहिस नी, नाचा ल कैंसिल करो किहिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओए डांसर मन, जाओ, है नी, नाचा ल कैंसिल करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्निदेव, पवन देव, वरुण देव, हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देव कहे लगे, "हमन मृत्यु लोक के कइसे वो फूल ला देबो गा? हमन देवता, अउ फूल ला, पारिजात के पेड़ ला उहाँ दे देबो, त हमर देवता मन के का क्रेडिट रही? नी देन भाई वो फूल ला।" वो कोनो होय, कन्हैया होय, कोनो होय कहात। भगवान ला आके बताइन, कथे, "देख, मोर पत्नी, धर्म पत्नी सत्यभामा ह अनुष्ठान करे बर, शिव म अभिषेक करे बर पारिजात के फूल ल मंगा हे रे भाई, अब भगवान बर वो फूल ल नी दूहूं जी, काबर हे, वो देखाय बर थोरे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे वो देवलोक के होय, चाहे पताल लोक में रहय, चाहे तीन लोक 14 भुवन में रहय, वो फूल ह केवल भगवान में अभिषेक बर बने, है नी? ओला देख के देखेच बर नी होय, वो फूल ह समर्पण होथे भगवान ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ फूल ल दे देन भैया, है नी? अइसे किहिस नी, कथे, "हमन देबे नी करन जी, ते कन्हैया हो, ते कोनो हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया बचन दे हे सत्यभामा ला, अउ शिव जी अभिषेक करना हे वो फूल ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लगे इंद्र, कथे, "फूल ला देबे नी करन।" तब मैं लेगे बर आए हूँ जी, मैं लेग के रहूँ, मैं बचन दे हूँ। हाँ, त लड़ई करना पड़ही कहा। देख, भगवान सन, जे अमरावती ल उही बना हे, राजा ल उही बना हे, ये दुनिया ल उही बना हे, तेला कहाथे लड़ई करेंगे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। लड़ई छिड़ गे भगवान कन्हैया अउ देवलोक के वासी मन सन गा। हाँ, इंद्र सन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान सन में वो बज्र सज्र काम करही गा। वो तो दे हे ते उही दे हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ई छिड़ गे, इंद्र अउ कृष्ण में लड़ई चलत हे, बान छूटे नहीं, एती बज्र टकरात हे, एती चक्र सुदर्शन टकरात हे, चारों डहर आगी आगी बरे लग गे, सब देवता सकला गे, बस ये दुनिया नी बाँचे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भइगे, ये दुनिया नी बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार नारद पहुंचत हे, श्रीमन नारायण नारायण नारायण। साधु मन ला कोई प्रकार के दुख नी रहय, वो दुख में दुखी नी होय, न सुख में सुखी नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल चिंता परे, ब्रह्मा चिंता में फंस गे, बस ये त आगी फेंकत हे ददा, ये दुनिया नी बाँचे, लेसा भुंजा जे, अब कइसे करन? वो तो भगवान से लड़ई चलत हे इंद्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता एक डहर, एक डहर वो भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो कतका घनघोर लड़ई चलत होही तेला देख ले। कइसे? आगी फूके लगे नारद जी, हाँ, नारायण, नारायण कहात। ओतकी जुवार ब्रह्मा कथे देव, है नी, अउ संत मन रहय ते मन ल कथे, "एक काम करो, ई नारद ह बना सकथे जा, उही ल कहू" किहिस। त देवता मन लड़ई करत हे, भगवान सन लड़ई चलत हे। अब ये नारद ह का करही, तमोरा धर, अरे तमोराच वाला मन तो सब करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाओ ओकरे करा, अइसे किहिस, कोई तो उपाय बनही, ये झगरा समाप्त कर दिही वो। तब तो नारद करिन, हाँ, प्रणाम देव ऋषि, कथे, "खुश रहो।" कइसे आत हो जी? संत मन कथे, "ये लड़ई शांत कर दे महाराज, ये दुनिया नी बाँचे।" हाँ, अइसे कही त देखो ना, मजा आथे, वहाँ फटाका फूटत हे। लड़ई चलत रहय चक्र सुदर्शन वज्र में, तेमे नारद ह ओमन ल भटकाय, देखो लड़ई देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोक्ष सेती आदमी कतक लड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान वचन में बंधे हे, अउ इंद्र ह मोह में फंसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करके ए झगड़ा ल शांत कर दे महाराज, दुनिया भुंजा जही, लेसा जही, कइसे करबो? हाँ। का नाम? हाँ, सबेरा शर्मा अउ सारवी शर्मा राजिम के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ई चले लग गे भगवान अउ इंद्र मन में, नारद उही कर पहुंचे लग गे। ये इंद्र कथे, "काय? काबर लड़त हो? वाह, फूल ला हमन दे देबो, पारिजात के फूल ला।" नारद कथे, "त ए तोला मारही, अउ अमृतवती नी रही त कइसे फूल ला कइसे करबे ते? तिहीच नी रबे त।" अइसे किहिस गा, त एकर सन मैं नी सकों। अरे नी सका, दुनिया ल बनाने वाला सन सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एक काम कर, लड़ई समाप्त कर दे अउ डंडा सरन पर जा, नी त हवा बाँचे, न पानी बाँचे, न बरुन बाँचे। तुमन कहा तो हमन चलाथन कहिके, सब्बो ओकरे नियंत्रण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे देवता हो, दानव हो, मानव हो, हर जीव के बागडोर ह काकर हाथ में हे? ऊ परमात्मा के हाथ में। तेकरे संग ते विरोध करबे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद सब ल बता दिस गा, ईश्वर अंश जीव अविनाशी। सुंदर। नारद जी कहे लगे, रे, उही तो परमात्मा हे, अउ ओकर से बैर करबे त ते बांचबे। कई राक्षस मन आक्रमण कर देथे इंद्र लोक ले, अइ नी, तुमन ला निष्कासित कर देथे मार पीट के, तब बचाथे कोन? उही परमात्मा बचाथे। अब तोला समझ नहीं हे। इंद्र कथे, का करों महाराज, मोर सेती मोर मन में अहंकार हो गे, तब तो अस्त्र शस्त्र मढ़ा दीन अउ डंडा सरन गिर गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र कथे, महाराज, फूल ल कथस, ये जम्मो पेड़ ल लेग जा किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुख सुद्धा लेग जा, फूल ल लेग के का करबे, तेकर ले रुखे ल लेग जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पारिजात के फूल वृक्ष ला भगवान, हाँ, इंद्र सौंप दिस भगवान कन्हैया ल गा, रथ में माढ़े हे, अउ पारिजात के फूल ल लेके आथे, खुश हो गे सत्यभामा। पारिजात स्थापना हे, हे नी? अब पूजा करवाए बर नारद आगे, अनुष्ठान करे, पुण्यक व्रत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पति के उपासना हे, जइसे तुमन तीजा उपास रथो नी, कइसे? अब तीजा उपास हे तब दिन भर, रात भर, 24 घंटा पानी नी पिए के, नी पियो नी? कहाँ पाबे आजकल, चिमनी बोछा कतरा खात हे। खतरा हे नी, तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? नारी बर एके ठन धरम हे ददा, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े करो ददा मन के एक हाथ। आजकल कहाँ पाबे, कबे तभो नी लगड़े, ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते या। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई गे आराम कर के। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम ओरदार थे। एको कनी देरी हो गे खाए पिए के बेरा, त वह गली में निकल जाही, मुड़ायल गे हे, देखत रबोन कही। त का नाम भैया? हाँ, हिरेश यादव कोमा से। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। माता मन के, हाँ, धर्म हे पति ल पहिली भोजन दो। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम ओरदार थे। एको कनी देरी हो गे खाए पिए के बाद त गली में निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रबो। अउ उसने चिल्लाबे ते को झन अउ परोसी निकल जाथे, "कोन ल कथस दीदी?" कथे, "उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे," कहे। अउ साखी गवई हो गे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नी जाना।" अरे हेर ना वो, कइसे करबे, संगत साथी म खाना, हे नी, बइठना पड़थे। अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाए ल नी देस या, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस।" आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते हे। ओला खाए चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी, उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मन म उहल पी के लार माला टपका हे, तेला थोरे खाबे, वो त जरहा पति हुआ। आई कुड़ेरा वाला त किही दई, त मंधवा के ल थोरे के हूँ बबा। बने पति, देवता पति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा प्रसन्न हो गे, पारिजात के फूल स्थापना हे, अइ नी? अउ नारद जी पूजा करे ला आहे, दोनों झन बइठ गे गा, गठबंधन जोड़ दिस, कथा शुरू हो।